सबसे पहले पूरी दुनिया में मानवता का संदेश देने वाले शांति के प्रतीक करुणा के सागर तथागत गौतम बुद्ध जी के चरणों में श्रद्धा का सुमन अर्पित करते हुए मैं सिंगर धनराज धन्नो आप सभी लोगों के बीच में एक बुद्ध वंदना लेखक राजकुमार राज के माध्यम से भेज रहा हूँ। हमको पूरा विश्वास है कि आप लोगों को जरूर पसंद आएगा। आइए भैया मुकेश भैया, कैसे हो कहना है कैसे जियो जियो लाल पीपरा के पेड़वा तारे आके गौतम बुद्ध हो बैठ हो गइले ना। पेपरा के पेड़वा तारे आके गौतम बुद्ध हो बैठ हो गइले ना। पेपरा के पेड़वा तारे आके गौतम बुद्ध हो बैठ हो गइले ना। पीपरा के पेड़वा तारे आके गौतम बुद्ध हो बैठ हो गइले ना। हो बैठ हो गइले ना। पलथी मार के आसना बैठ हो गइले ना। पलते मार के आसना बैठ हो गइले ना। पलते मार के आसना बैठ हो गइले ना। और गौतम बुद्ध जी समाज को सही दिशा दिखाने के लिए अपना राजपाट सब छोड़ दिए। भगवान बुद्ध जी के रहे बड़ा सुखवा हो। रहे बड़ा सुखवा हो, रहे बड़ा सुखवा हो, रहे बड़ा सुखवा हो, रहे बड़ा सुखवा हो। लेकिन बड़ा दुखी भइले देखी सबके दुखवा हो। लेकिन बड़ा दुखे भइला देखे सबका दुखवा हो। लेकिन बड़ा दुखे भइला देखे सबका दुखवा हो। भगवान बुद्ध जी के रहे बड़ा सुखवा हो। लेकिन बड़ा दुखी भइले देखी सबके दुखवा हो। लेकिन बड़ा दुख भइला देखे सबका दुखवा हो। लेकिन बड़ा दुख भइला देखे सबका दुखवा हो। सत्य के खोज खातिर छोड़ के भवनवा बैठ हो गइले ना। सत्य के खोज खातिर छोड़ के भवनवा बैठ हो गइले ना। हो बैठ हो गइले ना। कि पलथी मार के आसनवा बैठ हो गइले ना। पलते मार के आसना बैठ हो गइले ना। पलते मार के आसना बैठ हो गइले ना।
समाज को एक संदेश दे के गए। चोरी चुगली झूठ नासा करी हो मत सिखाई हो गईले करियाना सिखाए गईले करियाना सिखाए गईले करियाना सिखाए गईले करियाना सिखाए गईले हत्या दुष्ट कर्म कबो करिहा जन सिखाई गईले कर्म कबो करियाना सिखाए गईले हत्या दुष्ट कर्म कबो करियाना सिखाए गईले चोरी चुगली झूठ नासा करिहा मत बताई हो गईले हत्या दुष्ट कर्म कबो करिहा जन सिखाई हो गईले दिहले राजू धनो के मानवता के धर्म